अस्सलाम वालेकुम, कैसे हैं आप सब लोग। उम्मीद करती हूँ खैरियत से होंगे। मैं हूँ ज़रा और आप लोग देख रहे हैं ज़रा लाइफ स्टाइल। वेलकम टू एन अदर व्लॉग। आज मैं काफ़ी दिनों के बाद आप लोगों के साथ अपना व्लॉग दोबारा शेयर कर रही हूँ। व्लॉग में क्यों नहीं आप लोगों के साथ अपना शेयर कर पाई, ये भी मैं आपको आज के व्लॉग में बताऊँगी। ये व्लॉग मैं अपना ईद से 2 दिन पहले रिकॉर्ड कर रही थी। सैटरडे की ईद थी और मैंने वेडनेसडे को ये व्लॉग जो है रिकॉर्ड कर रही थी। यहाँ पे सिस्टर अपने बच्चों के कपड़े जो है स्टिच किए थे उसने, और काज करवा के लाई थी और उनके बटन लगने वाले थे, और मुझे उसने कहा कि ना मेरे बच्चों के ना जो कपड़े हैं वो मेरे साथ ना कंप्लीट करवा दो और इनके ना बटन लगा देना। मैंने कहा चलो ठीक है, आप ना अपने स्टिच करो, जो भी काम है ना एक्स्ट्रा करने वाला मुझे दे देना, मैं कर दूँगी। यहाँ पे वो मेरे पास बैठी हुई थी और हम दोनों वो कपड़े स्टिच कर रही थी और मैं बच्चों के कपड़ों को बटन लगा रही हूँ। हमने सारा दिन अपना जो है रूटीन का काम किया, जिस तरह हमारे घर का काम रूटीन का चलता है। यहाँ पे हमारी ईद की तैयारियाँ चल रही थी। मैं अपने कपड़े भी रेडी कर रही थी और मामा के भी किए थे। मामा के और मेरे कपड़े जो थे ऑलमोस्ट रेडी हो चुके हुए थे और सिस्टर का जो काम था वो थोड़ा सा अभी चल रहा था। और मैं अपने बच्चों के उसके कपड़ों के बटन लगाया। बटन लगाने के बाद मैं अपने कपड़े प्रेस करने लगी और यही रूटीन का हमारा काम चलता रहा। फिर हम लोग फ्री होने के बाद रात को सोने के लिए चले गए। और कुछ ये था कि भाई लोग कुर्बानी का जानवर भी ले आए हुए थे। और जब सुबह हुई थर्सडे को तो मैं और भाई उठे हैं और हमने सोचा कि वॉक भी करते हैं और जो है ना कुर्बानी के जानवर के पट्ठे भी ले आते हैं। हम लोग बाहर निकले हैं वॉक करने के लिए और घर में जो है अम्मी ने लगाई हुई थी मशीन। अम्मी कपड़े धोने के लिए ऊपर जो है छत पे चली गई। तो हम लोग बाहर थे, सिस्टर सो रही थी अभी। जब हम लोग बाहर से आए हैं और मैं घर आई हूँ तो उसका छोटा बेटा जो है 8 माह का है और वो बेड के बिल्कुल किनारे पे बैठा हुआ था। तो मैं आके ना उसको फ़ौरन से उठाया और उसके साथ ना मैं गपशप करने लगी कि आप किनारे पे बैठे हुए हो और आपको पता नहीं चलता, गिर जाते तो फिर इतना ज़्यादा शोर मचाते रोते। तो इतनी देर में मैंने साथ ही ना सिस्टर को नज़र मारी, वो बेड पे नहीं थी। वो बेड पे नहीं थी और बेड के साथ ही हैं हमारे रूम के साथ ही लॉन्ड्री है, और लॉन्ड्री वाली साइड जब मैंने नज़र मारी तो वो उधर थी और उधर बैठी ना वॉमिट कर रही थी। मैंने उससे पूछा, मैंने कहा क्या हुआ है आपको? तो मुझे बताती हैं कि ना मेरे यहाँ सर में बहुत ज़्यादा पेन हो रही है। मैंने बोला अच्छा, सर में पेन हो रही है। फिर मैंने उसको उधर से उठाया और बेड पे लेके आई। इतनी देर में मैं ना ऊपर अम्मी के पास चली गई और अम्मी को बताया। अम्मी को बताने के साथ ही फिर मैंने भाई जो थे अभी वो ना नीचे ही बकरी को ही देख रहे थे और उसे पट्टी वगैरह डाल रहे थे। तो वहाँ से ना फिर मैंने भाई ऊपर आए, फिर भाई को बताया कि इस तरह तबीयत ख़राब है। अच्छा, भाई को बताते हुए और भाई सारे हम लोग जो है पास थे और देखते देखते ही उसका ना ब्रेन हेमरेज हो गया। फिर हमने रेस्क्यू पे कॉल की और उस टाइम में हमें कुछ भी नहीं समझ आ रहा था, क्योंकि उससे पहले सिस्टर का कभी बीपी हाई नहीं हुआ था और कभी हुआ भी था तो शायद उसको ख़ुद भी नहीं पता था कि उसका बीपी हाई होता है। और ज़ाहिर है अगर उसको नहीं पता था कि उसका बीपी हाई होता है तो हमें भी नहीं पता था कि उसका बीपी हाई होता है, वरना हम उसका बीपी चेक करते हैं सबसे पहले। हमने रेस्क्यू पे कॉल की, रेस्क्यू पे कॉल करके तो फिर उन्होंने आते ही बीपी चेक किया। बीपी चेक किया तो 170 पे था। फिर जब फ़ौरन ही गाड़ी में हॉस्पिटल ले गए। हॉस्पिटल जब लेके गए तो अल्लाह जाने के रास्ते घर पे फ़ालज अटैक तो उसको घर पे ही हो गया था, क्योंकि उसके ज़ुबान के नीचे जब वो गोली रख रहे थे तो ज़ुबान के नीचे उनका मुंह जो था वो बंद हो गया था और जो गोली है वो नहीं रखी जा रही थी। फिर ये इतनी देर में जो है ना हॉस्पिटल लेके गए हैं। हॉस्पिटल जाते हुए जब पहुँचे हैं तो वहाँ पे पहुँच के पता चला कि इनकी जो है दिमाग की शरेयान फट गई हुई है। ईद के दिन हमारे लिए बहुत ज़्यादा टफ़ थे और एक अचानक अल्लाह की ताला की तरफ से आई हुई आजमाइश थी हमारे लिए। अब तो 15 दिन गुजर चुके हैं, अब तो माई ने थोड़ा बहुत एक्सेप्ट कर लिया है, लेकिन अभी भी जब हम 10 से 15 दिन पहले को जाते हैं या सोचते हैं उस बारे में तो वो शौक में चले जाते हैं सारे घर वाले। लेकिन जो हमारे लिए फ़र्स्ट डे था जिसमें सिस्टर की तबीयत ख़राब हुई, ये हादसा मैंने अपनी ज़िंदगी में पहली दफ़ा देखा था। दूसरों के ऐसे इंसिडेंट सुनना बहुत आसान होता है, लेकिन जब अपने ऊपर या अपने घर वालों के ऊपर बीत रही होती है तो ये टाइम बहुत टफ़ होता है।
عید کے دنوں میں بھی کنڈیشن جو تھی کافی کریٹیکل رہی ہے، اور ڈاکٹرز بھی جو تھے وہ بھی ہمیں جو ہے کچھ خاص نہیں بتا رہے تھے. تب ہمارے لیے جو ٹائم تھا اور بھی زیادہ ٹف ہوتا جا رہا تھا. آخر سے اتنا بڑا اٹیک ہوا تھا، اس کو ریکور ہونے میں کافی زیادہ ٹائم لگنا تھا. تقریباً سسٹر کو ریکور ہونے میں تقریباً کوئی 7 سے 8 دن لگے تھے. تقریباً کوئی 7 سے 8 دن کے بعد سسٹر نے آنکھیں کھولنی شروع کی اور ہماری پریشانی جو تھی کم ہوئی. ورنہ 7 8 دن تو ہمارے لیے بہت ہی زیادہ جو ہے سسٹر کے لیے بھی بہت زیادہ کریٹیکل تھے، اور ڈاکٹرز بھی ہمیں کچھ نہیں بتا رہے تھے کہ پیشنٹ آپ کا ریکور ہو رہا ہے یا بہتر ہو رہا ہے، کیونکہ جب تک پیشنٹ ہوش میں نہیں آتا ہے تب تک جو ہے نا خطرہ جو ہے منڈلاتا رہتا ہے سر پہ. تو کچھ ایسا ہی تھا ہمارے ساتھ بھی. خیر الحمدللہ، اللہ پاک کا کروڑ شکر ہے. اللہ پاک نے ہمارے اوپر احسان کیے ہیں کہ اس وقت سسٹر پہلے سے جو ہے کافی زیادہ بہتر ہیں، اور ہم لوگ گھر بھی آ چکے ہوئے ہیں. یہ ریزن تھے میری عید کے ولاگ نہ شیئر کرنے کی. باقی اللہ پاک ہم سب کو اپنے حفظ و ایمان میں رکھے. اللہ پاک آپ کی اور میری ہم سب کی خیر فرمائے. ایک پلان ہمارا اپنا تھا جو ہم نے خود پلان کیا ہوا تھا. عید کی تیاریوں میں مصروف اور دنیا داری میں مصروف اتنے تھے کہ ہمیں کوئی کسی چیز کی خبر ہی نہیں تھی، کہ لا علمی میں اپنی اتنی عید کی تیاریوں میں یا اپنی دنیا میں اتنے مگن ہیں کہ ہمیں کچھ پتہ ہی نہیں ہے کہ ہمارے ساتھ اگلے پل کیا ہونے والا ہے. ایک پلان اللہ پاک کا تھا، پھر ہوا وہی جو اللہ پاک کا پلان تھا. تو ہم لوگ بے بس ہو جاتے ہیں ہم انسان کے اللہ پاک کے کاموں کے آگے. پھر اللہ پاک نے جب ہمارے اوپر آزمائش بھیجی، ہم نے اللہ تعالیٰ سے بہت دعائیں کی کہ اللہ پاک اگر آپ نے ہمیں یہ آزمائش دی ہے تو آپ نے ہی ہمیں اس آزمائش سے نکالنا ہے، اور اللہ ہر چیز پر قادر ہے. آپ لوگ بھی اب میرا آج کا ولاگ سننے کے بعد کافی سیڈ ہو گئے ہوں گے. خیر سیڈ ہونے کی ضرورت نہیں ہے، الحمدللہ اب سسٹر کی جو طبیعت ہے پہلے سے کافی زیادہ بہتر ہے. خیر آپ لوگوں کی عید کیسی گزری اور آپ لوگوں نے عید پہ کس طرح کا ڈریس پہنا تھا، یہ آپ نے مجھے کمنٹ میں بتانا ہے. تندرستی ہزار نعمت ہے. اچھا، تندرستی میں اور سکون میں ہماری اتنی زندگی گزر جاتی ہے اور ہمیں اپنی زندگی کا پتہ بھی نہیں چلتا کہ ہماری کتنی جو ہے زندگی گزرتی چلی جا رہی ہے، کیونکہ وہ ہماری زندگی پر سکون ہوتی ہے. ہمیں اس میں کوئی ٹینشن نہیں ہوتی اور بہت ہی اسپیڈ سے ہماری وہ لائف جو ہے گزر رہی ہوتی ہے. جب اچانک سے اللہ تعالیٰ کی طرف سے کوئی آزمائش آ جاتی ہے، اور وہ آزمائش جو ہے نا ہمارے اوپر، تو یہ پوری زندگی کے سکھ کے اوپر یہ 4 دن جو تھے نا ہمارے اوپر بھاری پڑ گئے تھے. میں آپ سے عید کا پوچھنے کے بعد میں پھر اسی بات پہ آ گئی. شاید یہ ہماری زندگی کا اتنا بڑا ٹراما تھا کہ ہم اس سے نکل ہی نہیں پا رہے، اور اگر نکلتے ہیں کوئی اور بات کرنے کی کوشش کرتے ہیں تو پھر ہماری بات وہیں پہ آ کے رک جاتی ہے. شاید میرا آپ لوگوں سے یہ بات کر کے کچھ دل کا جو بوجھ ہے وہ کم ہو جائے، اور شاید آپ لوگوں نے مجھے اور میری فیملی کو لازمی دعاؤں میں یاد رکھنا ہے، اور خصوصاً میری سسٹر کے لیے لازمی آپ لوگوں نے دعا کرنی ہے. اللہ پاک اس کو وہی زندگی اس کی دوبارہ لوٹا دے جو اس کے پاس سکون بھری زندگی اور تندرستی بھری زندگی اس کے پاس پہلے تھی. انشاءاللہ ہم لوگ جلدی گھبرا جاتے ہیں، لیکن اللہ تعالیٰ کے ہاں دیر ضرور ہے لیکن اندھیر نہیں ہے. تو آپ لوگ مجھے اپنی دعاؤں میں ضرور یاد رکھیے گا. انشاءاللہ تعالیٰ کل کے ولاگ میں ملیں گے اور بہت ساری باتیں کریں گے پھر سے. اپنا اور اپنا کا بہت سارا خیال رکھیے گا. نہ جانے کہاں کب آزمائش آ جائے، کچھ پتہ نہیں. اس کے ساتھ ہی اللہ حافظ.